संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं बहुत देर में चालू करत हूँ। आज के बज गे हे, के बज गे हे? 1:03 बज गे हवे। हमन ह रुके हवन पेट्रोल टंकी पास, जो अभनपुर मोड़ हे ना, दिखते नहीं हे। ए, दिख गे, दिख गे, दिख गे, दिख गे, दिख गे। एमन फ्री में पेट्रोल डाल देना भाई हो। एमन सब भगवाधारी हरे। हाँ। भाई हो। संगवारी हो, हमन ना कल कहाँ गे रहेन गा? कल कहाँ गे रहेन? मरकाटोला, बहुत दूर गे रहेन संगवारी हो, तो हमन सोचेन कि रात रुकबो कि, लेकिन नहीं रुके हमन। कुछ कुछ सिचुएशन हे, तेकर सेती हमन रात नहीं रुके हन, तो हमन आ गे। ओकर बाद जस्ट 5 बज गे रहिस ना, घर पहुंचत 5 जैसे बजे से। चलो, बाद में बताहूँ मैटर ला, अभी एकर मन के बात ला सुनो। नहीं भाई, हम अभी हमन एकर रुके ना अभी। हमन के पहचान हो गए, मन इसने दी। इसने पैसा दे दिए तो। पहली पैसा दे भैया का। 100 डलवाबो, 110 के डाली हम। हमारे गायक महोदय आ गए। अरे, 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 भाई, भाई, भाई। ये लाल गिरी अरे भाई। वाह, मेन किरदार हमारे भाई। आ जाओ भैया, आ जाओ। मेन आदमी वाले। संगवारी हो, हमर रोहित भैया ना अभी आत हे दे, तेकर इंतजार में रहे हन। जय श्री राम भैया। जय श्री राम। कैसे ब्लर हो गए भैया, देखते ही पाँव परत हूँ। खुश रहो। देखो, शादीशुदा मन ला एती बैठा रहे हो, मैं का गलती करे हों ते मोला एती बैठा रहे। नहीं भैया, एक झन ला एती बैठना छे, रुक जा, रुक जा, रुक जा। एला धरो, एला धरो, रुक ना भैया, रुक। तुहर प्लेट निकल गे। एला धरो। तोड़ दी रे भाई। अरे मोला लगथे ये तोड़ दीजिए जी। ये दे, तोड़ दी। नहीं, ओ, एला ना भाचू। नहीं, टूटे नहीं है, टूटे नहीं है। निकला। हाँ, निकल। रुक जाएगा, एक मिनट, चलो, भैया। लेना लगाना हे, थाने में चीट मन होथे या करहा कपड़ा मन में। हाव, हाव, किथे हाव? एमन ये बात ये चीटे नहीं होए तो है, पूरा प्योर है। हमन ला मिल गे संगवारी मन ह। अउ देखो, रस करे जाबे, तैयारी करके रखते। रॉयल सत्यम 03। हाँ। फॉलो कर दो। हाँ। हाँ, कहियो। चल, करे करा। चल, बैठ, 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 बैठ। ये संगवारी हो, मोला पीछू में ढकेला था। तो ये मन मोर आरक्षित कोटा। भाजी, एला मत खून भाई। हाँ, चल। कपड़ा। चल। संगवारी हो, हमन हा काली गे रहे हवन मरकाटोला, तो वहाँ रुके के प्लान रहिस, लेकिन कुछ कुछ ऐसे कंडीशन रहिस, जेकर सेती हमन नहीं रुके हवन। आवत ले काली 5 बज गे, तो सब उसनिंदा हवन। अउ देखो, सब उसनिंदा हे भैया मन। करे रात भर, रात भर, अउ आज भाई फिर हमन साथ फिर जा। पूरा ट्रैवल ही ट्रैवल, सफर ही सफर। हाँ, पूरा सफर ही सफर संगवारी हो। खत्म हो गए ट्रैवल के। भैया। रोहित भैया है ना, पूरा अभी ना मुंगेली से आके, बस से आके हमर मन साथ बैठे, बेचारा घर भी नहीं गए हवे। हमन तो कम से कम 4 घंटा घर में सोए हवन, लेकिन रोहित भैया बिल्कुल भी नहीं सोए हवे। सो हो तू, नहीं सो भैया? नहीं सोए। बस मा। देखो, ये होथे कलाकार के जिंदगी। चलत रही ना, सो तो वहाँ। तो एक नंबर लगत नहीं कटोरा, कच्चा पक्का। संगवारी हो, आज हमन जावत हन देवकोट पलारी, एक दिन अउ गे रहे हवन, तो आज सामाजिक आज कार्यक्रम। सामाजिक वाला कोई, जो सिन्हा समाज वाला होथे ना सामाजिक कार्यक्रम, ओमे जावत हवन। वैसे थोड़ा से लेट हो गए हवन, लेकिन कोई बात नहीं होती, जाबो तान हो जाथे, ऑटोमेटिक सब एडजस्ट हो जाथे। संगवारी हो, देखो, हमन मानस मंच में बैठ गए हवन। आज के मानस मंच नहीं कहे जाए, संगीत मंच, है नहीं? संगीत संध्या, है ना? ओमे सब प्रकार के गाना चलही, छत्तीसगढ़ी गाना घलो चलही। जाके हाँ, संगीत मजा नहीं, संगीत संध्या भी नहीं बोले जा सके। एक से एक नाम दे दे छोटू भाई, डिजिटल संगीत मजा नहीं। ये देखो, अब ना संगवारी हो, जैसे ही दू शब्द की भैया, दू शब्द गोड़ छू के प्रणाम, लाइने बंद हो गए संगवारी हो, भैया आवाज के बेस। ये देखो, ट्रेवल, ट्रेवल बचे हे। अउ ना पूरा पब्लिक भरपूर मात्रा में सकला गे हे संगवारी हो। आज ना छत्तीसगढ़ी गाना भी चलही, भजन भी चलही, अउ थोड़ा रामायण वाला भजन भी चलही, कृष्णा भजन भी चलही, शिव भजन भी चलही, सहस्त्र बाहु भी एकाठन आरती वारती वाला चलाबो। ओकर बाद पता नहीं हो का का चलही ते, लेकिन चलही। ओती ना हमन थोड़ा लेट हो गए संगवारी हो, लेकिन लेट हो हन और लाइन भी ह बंद हो गए। चलो। लाइन बंद हो गए संगवारी हो। ओहले 12 बजे, हाँ। आज के फुल पब्लिक संगवारी हो, इतना फुल पब्लिक है। मस्त है दे। ये बोलथे ते वाला। यही मन, हाँ, will कहाथे, छेरी वाला। संगवारी हो, बालोद जिला के विधायक महोदय के आगमन हो गे हवय। अउ दुर्भाग्य के बात ये है कि लाइन बंद है। आतिस त कुछ स्वागत में कुछ बोलतिस, लेकिन ये देखो लाइन नहीं है संगवारी हो। ये दे मन बांसुरी में छेड़खानी करत हे। ये देखो विधायक महोदया, का नाम है नहीं जानो, का नाम है भैया? नहीं पता, सुनना है लेकिन। संगीता वो कुछ नाम लिस का? हाँ, उसने सिन्हा। हाँ। दो दिन गे रहे हो ना? लेकिन सिन्हा हरे। ये देखो, अभी लाइन रितिस ना संगवारी हो, त मस्त अच्छा से ओकर स्वागत होए रहतिस, लेकिन लाइने बंद हवे, त अभी फोटो वोटो खिंचाई चलत हे। हेरी सखी मंगल गौरी। कैसनो करके खोल आवाज। सब सम्मान में खड़ा हो संगवारी हो, देखो ये दे, अतना बान तो मैं आथों त नहीं हो। वाह, तोरो दिन आही, कहूँ विधायक बन जाए। त्याग भरत जैसा सीता सी नारी हो। हो त्याग भरत जैसा सीता सी नारी हो। हो त्याग भरत जैसा सीता सी नारी हो। और लव कुश के जैसी, और लव कुश के जैसी संतान हमारी हो। सरकार ग्राम रोटोपहाड़ छेरी मन चरात हे। और मैं निवेदन चाहूंगा आयोजन के मुख्य आयोजन देखो, अभी और खाना खाए के होगे, अउ ये दे बेचारा मुंह ला फोड़ा रहे, नहीं फोड़ा है संगवारी हो, इसने सब ला बुद्धू बनावत हे। हमारे मुख्य अतिथि और प्रांत के प्रांतीय अध्यक्ष महोदय जी का खाना खाए के बेरा होगे। ले देख के दो भजन गा हवन, अउ ना अतिथि आहे, त ओकर मन के आत ले, ओकर मन के स्वागत करत ले हमन खाना खाथन, ओकर बाद फिर भजन में बैठबो। इस क्षेत्र परसुली मंडल आज के साग संगवारी हो। अतिथिजनों के स्वागत में इस कार्यक्रम के स्वागत भाषण मिर्चा, जेकर से मोला बहुत नफरत हे। भाभी मिर्चा। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय जिला अध्यक्ष महोदय दुर्ग। निश्चित तौर पे बहुत बड़ी बात आपने, हाथ जोड़ के विनती है। हमन आए हन इहाँ 2 बजे, अउ अभी बज गे भगवान सहस्त्रबाहु जयंती 5:43, यानी हमारे 5:45 मंडल के ग्राम पूरा इतना देर हो गए बैठे बैठे, अभी तक दो भजन बस गा हमन। बड़ी ही ना अभी पूरा उद्बोधन ही तन्मयता के साथ नींद लगे संगवारी आयोजित किया गया और मनाया जा रहा है। वहाँ पर आज मंच में आज की जो मुख्य अतिथि चली गई हैं, संगीता सिन्हा जी विधायक, और ये भैया संजारी बालोद, और हमारे जो प्रदेश के प्रदेशाध्यक्ष भाई युवराज, ये भी सब चले गए हैं। जितने भी अतिथि थे वो सब चले गए। परम श्रद्धेय, परम आदरणीय केवल एक गाना, एक गाना। केसर सिन्हा जी प्रभु के पावन चरण कमल में अपन श्रद्धा स्वरूप 201 रुपए के स्नेह श्रद्धा सुमन समर्पण करे हवे। परम श्रद्धेय, परम वंदनीय, प्रातः वंदनीय प्रभु रामचंद्र जी महाराज हमर आदरणीय सिन्हा जी के जतिक भी मन के मनोकामना हे, जौन ला पूरा करे, एकर मन मस्तिष्क में रामचरित के प्रति श्रद्धा, भक्ति अउ प्रेम लगाए रखे। बोल श्री रामचंद्र की जय। राम जी की निकली, राम जी की। लास्ट में चला जाए, ओकर बाद पूरा बंद ना, पूरा बंद, चुपचाप बंद। ये सभी से निवेदन है पुरुष वर्ग से कि अभी रुके रहेंगे, जितने भी साज सज्जा लगा हुआ है समिति का, समाज का, उसे निकाल कर ही जाएंगे। जितने भी त संगवारी हो, अभी बज गए हे रात के एकदम करारी 9 बजे हे संगवारी हो। अउ देखो हमर योगेंद्र भैया आए हवे, एमन बिचारा मन बाइक से आए हे संगवारी हो सुनेच बर, है ना, पूरा खट्टी से देवकोट। त संगवारी हो, अभी संगवारी हो, आज के वीडियो ला इही कर समाप्त करथन। आज के जो मानस यात्रा रहिस हे वो यही तक रहिस हे। त ए दे आगे भैया। त अउ आन दिन के ला आप मन ला दिखाबो संगवारी हो। आज के ला फिलहाल इही कर रखथन। अभी मैं धरे हूँ प्रसाद, जो सहस्त्र बाहु अर्जुन जी हे, ओकर में हाँ प्रसाद धरे हवो। घर में जाथो ना तो नमो मांगथे बहुत। अउ ये दे में बॉटल धरे हूँ, फिर अब जावत हन। चलो।